का बेसेरा। दसन अयो गो, जौन ख़द्दसी एका बेसेरा। सबको प्यार भरा जोहार। शाम हो चुकी है और लातेहार के मौसम के बारे में फ्रेंड्स आपको क्या ही बताऊं। आसमान में बादल छाए हुए हैं और बादल खूब गरज रहे हैं, बिजली चमक रही है और बूंदा बूंदी भी शुरू हो गया है फ्रेंड्स। लगता है कि मूसलाधार बारिश होने ही वाली है और बच्चे इधर चहलकदमी कर रहे हैं। देखिए, इधर भी बच्चे खेल रहे हैं। तो आज प्रियंका तिर्की ने फरमाइश किया है कि मैं उनके लिए एक शादी गीत गाऊं। ओना मोख़ा केर किनिया, जौन ख़द्दसी एका बेसेरा। दसन अयो गो, जौन ख़द्दसी एका बेसेरा। 10। ओना मोख़ा केर किनिया, जौन ख़द्दसी एका बेसेरा। दसन अयो गो, जौन ख़द्दसी एका बेसेरा। 10। बारस दिमी होले हे बिटी गो, पिटिरिन अट्टा के लोटा नू नाम चिके। किया मया ना जरी नना। आके बिटी गो, किया मया ना जरी नना के। बारस दिमी होले बिटी गो, पिटिरिन अट्टा के लोटा नू याम चिके। किया मया ना जरी नना। आके बिटी गो, किया मया ना जरी नना के। ओना मोख़ा केर किनिया, जौन ख़द्दसी एका बेसेरा। दसन अयो गो, जौन ख़द्दसी एका बेसेरा। 10। तो फ्रेंड्स, आप लोग सुन सकते हैं बारिश की आवाज़। और ये बड़ा भावुक सा गीत माँ बेटी के बीच में है। तो वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिएगा। Bye bye.